पूजन विधि केर बरसी सामान्य काल केर 24वां एतवार, सितंबर महीना केर 11 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 15 1 से 32 तक, मगर असल में 1 से 10 तक एकला ले गिल, कारण कि उड़ाव लड़का के कहानी इन साल के 40 में हो आवी। यीशु के उपदेश सुने लगिन। माल गुजारी उघैया और पापी मन ओकर ठिन आवत रहाय। फारिसी और पंडित मन ये कही के कुरबुरात रहाय, ये आदमी पापी मन के माइन करेल और मन संगे खायल पियल। इकर में यीशु मन के ये नमूना सुना लाए, अगर तोहर 100 ठो भेड़िया है और ओकर में से एक ठो ही जाए तो तोहरे मन में से के हर ईसन होवी जे 99 भेड़ी के सुनसान राइज में छोड़ के नी जाई और वो हेजाल भेड़ी के तब तक खोजते नहीं रही तब तक वो के नी पावी। पावल से वो खुशी लेके खुशी हुई के वो के अपन कंधे रख लेवेल और घर आई के अपन मित्र और पड़ोसी मन के बोलायल और वो मन के कहेल मोर संगे खुशी मनावा, कारण की मोय अपन हेजाल भेड़ी के पाई जाऊं। मोय तोहरे के कहात हो वह नियर 99 धर्मी मन से जे मन के पछतावा के दरकार नखे एको जन पछतावा करैया पापी लगिन स्वर्ग में बगरा खुशी मनाल जाए। चाहे तोहर माझे कौन ऐसन जनाना आहे जेकर ठिन 10 रुपया है और उकर में से गोट को हेज जायल तो का दिया बैर के और बढ़नाई के जतन से तक ले खोजते नहीं रही जब तक वो के नहीं पावी। पावल से वो अपन संगीन और पड़ोसी मन के बोलाई के काहेल मोर संगे खुशी मनावा, कारण कि जे पैसा मोय हिजाई रहो से के मोय पाई जाहो। मोय तोहरे के कहा थो वो है नियर स्वर्ग के दूत मान एक जन पछतावा करैया पापी लगिन खुशी मनाए। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमार दयालु आबा ईश्वर एक पापी आदमी के सत्यानाश नहीं खोजें मगर उके ना जोइन घुरत तक खोजते रहें और जब वो पछतावा और मन फिराव करेल तब अनैत खुशी मनाएं। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि एक पछतावा करैया पापी के क्षमा देवे में ईश्वर के अनैत खुशी। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु हेजाल भेड़ी और हेजाल पैसा के नमूना द्वारा ईश्वर के बारे हमार बचपन केर चाहे होए परेल एखन तक केर अनेक भूल विचार मन के उल्टा खोजन। यीशु के परिया के फरीसी मान और एखन के अनेक जन क्रिस्तान मन सोचन कि ईश्वर धर्मी आदमी मन के पापी आदमी मन से ज्यादा प्यार करत रहवाई। जरूर दुयो रकम के आदमी मन के बराबर प्यार नहीं करत रहवाई। वो पापी मन के रूप में बदला लेजेक और मन के कड़ा सजा देवे खोजत रहवाई। ई लेखे बहुत मन सोचें इकर बिल्कुल उल्टा यीशु आज के सुसमाचार पाठ में देवल दुई ठो नमूना के माध्यम से कहन कि हमार दयालु और दुलारू आबा ईश्वर इतना बेसीमा दयालु है काहे कि वो एक पापी आदमी उकर ठिन जब तक नहीं घूरी तब तक चुप्पे नहीं रहें। वो के अपन बेसीमा प्यार और दया भरा दिल से नाजोई घुरत तक सब खन खोजते रहें और वो मोरेक मोरेक लेखे हालत ओकर हालत होवल पछे आखिरी में जब पछतावा करके घुर आवेल तब अनैत खुशी मनाएं और अपन खुशी के मारे उके क्षमा देवें। माने ये पापी आदमी मोरेक मोरेक लेखे हालत में पड़ल पाछे आखिरी में जब पछतावा करके घुर आवेल तब खुशी से क्षमा देवें और खुशी मनाएं। यीशु आबा ईश्वर के असल स्वभाव के प्रकट करे के लिए ये दुनिया में आए रहा है। वकर स्वभाव और ओकर सोचना हमार सोचना से बिल्कुल उल्टा है। यीशु अपन वचन और काम से दिखाई दिलाई कि आबा ईश्वर एक पापी आदमी के सत्यानाश देखे नहीं खोजन। मगर जेनियर एक चरवाहा अपन 99 भेड़ी में से गोट को हेजल भेड़ी के और एक आयो अपन गोटे हेजल पैसा के ना जोइन पवे तक खोजते रहें, से नियर खोजते रहें, खोज खोज के पावल पाछे ओके खुशी से क्षमा देवेन। एक पापी के मन फिराव उपरे आबा ईश्वर जे लेके एक चरवाहा अपन 100 भेड़ी में से गोटे हेजल भेड़ी के पावल पाछे खुशी मनाए और एक आयो अपन 10 रुपया में से एक केटू हेजल रुपया के दिया बैर के और गोटा घर के बढ़नाई के जतन से खोजते रहेल और खोज खोज के कचड़ा में पवाल से अपन संग साथी और पड़ोसी मन के बोलाई के रिझायल वह लेखे रिझायन। हमार माझे कौन चरवाहा, हमार माझे कौन चरवाहा घन घन जंगल भीतरे दूसरा क्यों संग साथी पासे नहीं रहले अपन 99 भेड़ी मन के छोड़ के गोटे हेजल भेड़ी के खोजे जाई। उसन करी होले ओकर घुरत तक और कितना टू भेड़ी चाहे पटरू मन के जंगली जानवर मन खाई देवाई, जंगली जानवर मन खाई देवाई। कौन आयो हमार माझे एक हेजल रुपया के खोज खोज के कचड़ा में पावेल खान अपन संग मन और पड़ोसी मन के बोलाई के पार्टी देवेल। कौन आयो ऐसा आयो है जे पार्टी देवी और 1 रुपया लगिन 100 रुपया खर्चा करी। ये सो बताए खोजेन कि हमरे कितना कचड़ा में रहले हो दयालु प्रभु, हमरे के उठाए कावेन और ओकर दया के निर्मल पानी से हमरे के धोई देवेन। होले ओकर ये असीम दया के सोचते सोचते हमरे के अपन दिल में कोनो सोच नहीं आवेल कि हमरे मन के कोनो नहीं लागेल कि अपन दिल में का हमरे बेर बेर अपन दिल कठोर बनाई के अपन पाप खराब काम मनमानी जीवन और स्वार्थ के सागर में डूबले रहे पसंद करिल की। अगर करिल होले आबा ईश्वर के असीम प्यार और दया के बेर बेर ठुकराइल। जितना बेर उसान कर ली ओकर लगिन पछताए जरूरी दिसेल कि नहीं, जरूरी है कि नहीं। हमरे कठोर से कठोर और तुच्छ से तुच्छ पापी रहले हो ईश्वर के नजर में बहुत मोल के है की, बहुत मूल्यवान है की। दयालु आबा ईश्वर हमारे लेखे कठोर से कठोर पापी मन के हों साझाई देवैया ना लगाएं, मगर हमार बचैया है काएं। वो हमरे हरेक जन के इतना बेसीमा प्यार करें मानो वो कर लगिन और क्यों ना खाएं मोय अकला हो। ईश्वर के स्वभाव ऐसा आहे कि वो जे मन ओके नी मानेन, जे मन ओकर ऊपर एको विश्वास नहीं करें, ओकर कड़ा निंदा करें, ओके पूरा पूरी छोड़ के खराब से खराब डहर में जाएं और जे मन ओकर एको ठू परवाह नहीं करें वो मन के हों उतने हैं प्यार करें जितना भेष यानी धर्मी आदमी मन के करें। हमार दयालु ईश्वर 10 रुपया में से 1 कोटि रुपया हेज गेले जेनियर एक आयो लगन से उके कचड़ा में पावे तक खोजते रहे, सेनियर पूरा दम धैर्य के खोजते रहे। हाय रे ईसन प्यार के कहियो बुझे कहियो नहीं बुझे पारिल, कारण क्यों मनवा इतना दूर जाए नहीं पारे। सबकर प्यार के एक आखिरी सीमा है, आयो मन के प्यार के भी एक सीमा है, मगर ईश्वर के नाखे तो ओकर बेसीमा प्यार के बदली ओके कहाँ देवे पारिल। आज हमरे हरेक जन के सोचे चाहिए कि मोय एक हेजाल भेड़ी और हेजाल पैसा लेके आदमी है कौन। जब जब हमरे पाप और खराब डहर के गुलाम बन जाए तब तब आबा ईश्वर के प्यार से हिगड़े, आबा ईश्वर के प्यार से भटके नियर होविल। हमार बिताल जीवन में हमरे मन अनेक बेर ईश्वर के प्रेम से जुदा हुई रहा और पछतावा कर के ओकर ठिन घुर आवे के अनुभव कर रहा। भविष्य में हो अगर हमरे बेर बेर ओकर प्यार से his जाब होले हूँ हमरे पक्का जानिल कि हमार लगिन एक चरवाहा आबा हैं जे हमरे के ये लाचार अवस्था में हों। पूरा प्यार करें, हमरे के खोजे जाए, हमार डहर देखते रहें और पछतावा करिल खान हमरे के पाप के कचरा से उठाएं और खुशी से अपन खंदे रख लेवें। जेनियर चरवाहा हेजाल भेड़ी के राखेल। इतना बेसीमा दयालु और दुलारू आबा के पाई के हमरे कितना नसीबवान आदमी है कि अगर ईश्वर हमरे के ये लेके प्यार करें और हमरे बेर बेर पाप करके ओकर असीम प्यार के आलिंगन से चुईट के और ओकर घर के चोड़ के सत्यानाश के डहर में दूर दूर परदेश बटे भागिक से हमरे कितना बेसोर के संतान बनिल, कितना नालायक, कितना अयोग्य छुआ पुता बनिल। हमरे सोचिल कि इतना बेसीमा दयालु आबा के प्यार के बेर बेर ठुकराए कितना निठुराई के बात है के, कितना निठुराई के बात है के। अगर ये सोच हमार दिल में पछतावा और मन फिराव के भाव, पछतावा और मन फिराव के भाव के नी जगाए होले और कौन सोच जगाई। अगर ये सोच हमार दिल में पछतावा और मन फिराव के भाव के नी जगाए होले और कौन सोच जगाई। दूसरा बात, अगर आबा इतना दयालु है काहे होले हमरे ओकर छुआ मन में आबा के गुण कितना है। आज हमरे अपने के पूछा कौन भावना हमारे दिल ऊपर बागरा राइज करे, प्रेम के भावना की, घृणा के भावना, दया के भावना की, कड़वाई और कठोरता के, क्षमा देवे के की कहियो क्षमा नहीं देवे के। का हमार दिल आज के पाठ में बताल चरवाहा के गुण ले गुण मन के प्रकट करेल की, जैसन की पापी मन ऊपरे दयालुता, उदारता, क्षमाशीलता, चौड़ा मनोभाव, हेजाल बेड़ाल मन के खोजे जाए इत्यादि। का हमरे जाइन बुझ के हमार सब से प्यारा आदमी मन के प्यार के भावना के बेर बेर ठुकराइल की, विशेष करके अपन आयो चाहे आबा, पुरुष चाहे स्त्री, भाई चाहे बहन, चाहे सच्चा मित्र मन के भावना के अनेक बेर जे मन हमार पासे आए, जैसन के हमार आयु, आबा, भाई, बहन, पति, पत्नी, गुरुजन, धर्म अगुआ मन, संचालक मन, देखभाल करैया मन के प्यार और सेवा के महत्व नहीं देविल, ओके ठुकराइल, बाईपास करे। उ मन के एक दुई ठू गलती के देखिल खान उ मन के त्याग, बलिदान, देखभाल और मार्गदर्शन के भुलाई जाए। वो मान के एक दुई ठो गलती देख ले इतना इतना बगरा हमरे के सेवा कर लाए, प्यार कर लाए, देखभाल कर लाए, उस सोच के भुलाई जाए। उल्टा दूर के आदमी मान जब गोट के मदद करवान तब वो मन के प्यार के महान कहिल, कितना दिलदार आदमी है के कहिल। तीसरा बात, साधारणतः पापी मन, बाहरी मन, सामाजिक गुनाहदार मन, बाहरी मन, सतावट देवय मन और हमार विरोधी मन ऊपरे दया करे और वो मन के प्रशंसा करे हमार स्वभाव में नहीं रहे। हमरे साधारण तौर से वो मन के कड़ा निंदा, गिल्ला, चुगली, चपाटी और विचार करेल। कभी कभी वो मन के भारी नुकसान और बदला के विचार सोचिल, चाहे वो मन के मारण के सोचिल। पापी और बैरी मन के जे लेखे भला चरवाहा हेजल भेड़ी मन के खोजेल से लेके खोजे के बदली वो मन खराब डहर बटे औरे जाता ही सोचिल की और वो मन के बर्बादी जीवन के देख के खुशी मनाइल की। पापी मन चाहे जे मन आगे अपन बीतल जीवन में खराब आदत में डूबाल रहा है, चाहे जीवन के डहर बेड़ाई दे रहा है, से मान फिराव करके ठीक डहर बटे घुर आवेन खान हमरे के खुशी माने चाहिए। ये लेके चरवाहा अपन हेजाल भेड़ी के वापस पावेल खान खुशी मनायल। पापी मान के सुधार, मान फिराव, परिवर्तन से खुशी मनाए के बदली का हमरे मान उमान के डहर बेड़ाए से खुशी मनायल की, चाहे जे खान उमान डहर बेड़ाए से खान उमान के खोजे के बदली उमान के छोड़ देविल की जावक कहिल की। नमूना लगिन एक पियंकर जे पी पी के परिवार के डुबाई दे है से अगर निशापन करे पूरा पूरी छोड़ देवेल ओके तो पी एक पूरा पूरी छोड़ के बेस काम नहीं कर ले, तानिक तानिक पी दे, तानिक पिए में का गलतियां है उसन काहे ठीक है के कि उल्टा ई लेखे कहले कैसन होता हमरे तो निशापान छोड़े नहीं पारिल, बड़ा मुश्किल लगे, मगर तोई धाइन है कि तोई छोड़े के मतलब बांधले, छोड़ के अच्छा काम कर ले। ये लेके कहले हमरे यीशु के सिखल लाइन के पासे नहीं आती कि हमरो दूसरा मन लगिन गोटेक गोटेक चरवाहा लेखे नहीं होती कि तनिक सोच ले। जे नियर ईश्वर हमार ऊपर दया कर रहा है, वह नियर हेजल बेड़ाल आदमी मन ऊपर दया करे हमार कर्तव्य है के हमार अड़ोस पड़ोस में हेजल बेड़ाल बेमतलबी और गिरल पड़ल आदमी मन के कोनो घटी ना खे। विशेष करके युवा समाज में हमार दुनिया में कईनो जन आदमी मन आए जे मन के क्यों प्यार जतन देखभाल और फिक्र नहीं करे। विशेष करके बेमरिया और बुढ़ापे में पड़ल लाचार मन के कईनो जन के क्यों नहीं पूछें। विशेष करके हेजाल बेड़ाल आदमी मन के कईनो जन के क्यों डहर नहीं बताएं। विशेष करके गिराल पड़ल आदमी मन के कईनो जन के जीवन में आसरा ना के। विशेष करके जे मान जीवन में बेर बेर फेल हुई हैं का हमरे उसन आदमी मन के यीशु क्रिस्त लेके एक एक चरवाहा बन के खोजे और बचाए जाइल के। असल में जब एक आबा उकर छुआ मान हेजेन खान खोजे जायल और मन के ठीक डहर में लानेल, एक आयो जब जब अपन बदमाश छुआ के समझाई बुझाई के सुधराए चेष्टा करे। एक टीचर पाठ पढ़े में एकदम कमजोर विद्यार्थी के पीछे लगले रहे। एक पंच प्रचारक चाहे गिरजा कमिटी चाहे संगत के मेंबर गिरजा बिनती में नी आवल चाहे गलत काम में डूबल विश्वासी के खोजे और बचाए जायल, तब तब वो मन लगे एक चरवाहा बनेल। का रौरे चरवाहा केर काम भुलाई जाही, अपन चरवाहा केर काम भुलाई जाही की बिनती। हे दया केर सागर प्रभु अपन दया केर नजर हमार ऊपर रखो, जकर से हमरे जब जब रवरे केर प्यार से अलग हुई तब तब रवरे केर दया केर सिंहासन बटे जल्दी से जल्दी घुई रवे परब और रौर संगे प्रेम संबंध फिर से जोड़े परब। आमेन।